जय सरना, सुरसा मुड़मा मांडर राँची सरना स्थल से आज झंडा जब प्रकट हुआ है, वो झंडा प्रकट के शुभ अवसर पर आज झंडा गड़ी हो रहा है और हमारे समाज में जिस तरह से सरना आज दिखाई दे रही है और जिस तरह से प्रकट होके हमारे अपने और अपने धर्म और अपनी संस्कृति के शक्ति रूप को दिखा रही है। तो अभी यहाँ सुरसा सरना में लोहरदगा क्षेत्र से हमारे जो युवा साथी हैं, वो आए हुए हैं इस सरना में। अब इसको किस तरह से कैसा प्रतीत होता है, खुद आप देख के या सुन के या कैसा आपको महसूस हो रहा है, बताइए। जय धर्म। तो एन लोहरदगा सेना प्रखंड, तुड़ान मैना टोला ती बाचका रअदन, सुरसा पद्दा नू। तो एन यूट्यूब नू चितरंजन ददस डालचका रहचस, तो अइय्या ईरकन तो बिरसा बाबस गही एड़पा नू झंडा एरा गे एंग्है जिया बहुत उल्ला ती एरोन एरोन बआ लगिया, लेकिन बरआ पोल्ला लेकन, लेकिन उन्दुल राँची बरचकन चेरो, तो एंग्है जिया सोचा कि मला चाला आयो दर्शन चिई तो जरूर एरना चाहिए, काहे कि चाला आयो के विश्वास एन बहुत उल्ला ती ननादन। से ले एंगन बहुत खुशी लगिया और ईरकन और एड़पा नू बिरसा बाबस एड़पा नू हूँ ईरकन काना बरना धर्मेस और अयंग चाला गही रूप इथरी कोरना उरखना काली बारी सचमुच नू नम्है धर्म नू सरना धर्म नू चाला आयो धर्मेस सचमुच इन्ना गूटी सच्चाई रअदस। इन्ना गूटी एन दर्शन मा ईरका रहचकन, लेकिन इन्ना एरर की एंग्है जिया बहुत खुशी लगिया। से ले हे एंग्है आयो बाबा, जितना भी सरना समाज नू, धरती नू कुँड़ुख़ आलर, होरमर एरा और विश्वास नना कि अयंग चाला सचमुच नू इन्ना गूटी नमन, नम्है जिया नू कया नू साथ चिई, होरमी गुसन साथ सहड़ा ननी। से ले धर्मेस गही विश्वास नना और अयंग चाला जितना भी मा विश्वास ननोर, इन्ना होरमी पद्दा पद्दा नू इन्ना झंडा के रूप नू एथरआ लगी। और इन्ना एन एंग्है ख़न्न तुरु ईरकन कि चाला आयो धर्मेस सचमुच नू कोरदस और उरखदस, कादस और बरदस, ई सुरसा पद्दा नू ईरकन। इन्ना एन हूँ एकसन कालोन असानुम तेंगोन और प्रचार ननोन कि नम्है चाला आयो और धर्मेस सचमुच नू रअदस। इन्ना एड़पा एड़पा नू एथरआ लगदस एरा गे और जिया नू बहुत सुकून लग्गी। एन ईरकन मला तो बहुत एंग्है जिया कया एकदम मन चंगा ले बेसे लग्गा लगी एकदम, इसलिए कि काला मा कालोन एरते रओन अन्ने लग्गिया एंग्है जिया और असन उरखा मा हेलरा एंग्है जिया। एरते रओन होले जित्ते एरोन आप अन्ने एकदम सुख ख़क्खरा, एकदम बहुत सुख लग्गिया और जिया कयन एकदम मन नू एकदम शांति और एकदम दव लग्गिया। एन्ने लेखा एकसन दव ख़क्खरो इन्ने से ले चाला आयो मइय्याँ और धर्मेस मइय्याँ एकदम विश्वास ननके जितना भी कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू आयो बाबा रअनर भाई बहिन होरमर विश्वास ननके और जिया कया एकदम पवित्र लग्गी, एकदम साफ लग्गी, मन चंगा लग्गी, एकदम बहुत बढ़िया लग्गिया। ई सुरसा पद्दा नू सरना नू एन अम्म तुन्दकन और इन्ना एड़पा एड़पा नू हूँ एरा गे इन्ना हुरमी गुसन काला तुक्की एंग्है जिया। एंग्है चाला आयो धर्मेसिन मेखदस से ले एंगहन एकदम कालम तुक्की, से ले एंग्है जिया नू कयन एकदम चाला धर्मेस गही विश्वास एकदम बढ़रा केरा इन्ना ती और बढ़रा केरा और हुरमी गुसन एन कालोन होले जरूर ई सुरसा पद्दा ता इन्ना चाला धर्मेसिन ई बिरसा बाबस गही एड़पा नू बाचकी रई, एदआ लगी दर्शन आ चीजन एन जरूर प्रचार ननोन और तेंगोन पद्दा पद्दा नू मा विश्वास ननोन आरिन हूँ तेंगोन और बरआ गे हूँ बओन। तो एतनेम बअदन और जय धर्म। ये परिचय तेंगा। एंग्है नाम फनिंदर भगत और ग्राम तोड़ार मैना टोली है, लोहरदगा से। तो भगवान जय धर्म।